उतना मजा नहीं आया मोला यार, एकर टेस्ट वगैरह। फिर ते खा के बेइज्जती करे वाला बात करत हस। सही में, फिर भी ले ले हूँ। देख ना कितना हमन आए हैं ससुराल पारा, और ससुराल पारा में का का पौधा लगा है, देख, ये गीता लगा है सब पेड़ ला, है ना? चल बता। जय जोहार संगवारी हो। ए मेर ले भी बनाथों ना, तो ऐसे लगथे कि बाहर से मोला कोई देखत हे। संगवारी हो, आप मन जैसे कि देखे हो आज के ब्लॉग में, कल गे रहेन हमन सामान ले बर, बाकी मोला सामान नहीं मिल पाइस हे, ओकर वजह से आज फिर से जात हन दोनों झन। अउ हाँ संगवारी हो, एकर बाइक ह खराब हो गे बेचारा के, तेकर वजह से हमन ला कार में घूमे बर हो गे। बनवाए बर दे हे अभी वाला, पता नहीं बनही कि नहीं बनही, ओकर भी कोई नहीं बने, नया ले लगी। वो दे नहीं बने बोलत हे। तो संगवारी हो, कल जैसे कि मैं बताऊँ आप भैया, हाँ। बनही भी त बहुत खर्चा लगही। खर्चा लगही बोला। एकर सेती ओला नहीं बनवा। कल लेके गे रहूँ कपड़ा ला, लेकिन नहीं मिल पाइस, भैया बंद रखे रहिस दुकान ला, कुछ काम के वजह से। तो आज जाथन, पहले जाबो माँ घर में, काबर कि मैं वही छोड़ के आगे रहूँ। मोर बहन ला देथों साड़ी में फाल वाल लगाए बर, त वो दुकान से दूर नहीं पड़े, बोल के हमन माँ यहाँ आना जाना कर तो लेथन। फाल मन ला वहाँ, साड़ी मन ला वहाँ दे, तब फाल दे बर किसे करूँ? अभी तो वहीं जाबे का सीधा। हाँ। फिर ओला लेके आबे, फिर फाल लेबे। फिर लेके आओ, फाल लेबो, ओकर बाद मन ले जाही। आ जाही रेती है, जीजा संग में। तो लोग दोबारा नहीं देबो। हमर रायपुर में ऐसी भीड़ चलथे। ये हरे संगवारी हो station road, railway station road, ये साइड है रेलवे स्टेशन, देख सकता आप मन, ये साइड है, ये साइड। और इस साइड से जाथन तेलघानी नाका तेलघानी चौक नाका चौक और रामनगर। रामनगर। मोला भूख लग गई संगवारी हो। अब अभी खाना खा के निकले ना घर से। खाना वाला भूख नहीं लगा। ता लालच वाला भूख है। कुछ चटपटा या कुछ मैं नहीं जाऊँ, लेकिन जाते हैं। ज्यादा हीरोइन नहीं बना था। मैं नहीं खाऊँ। नहीं खा? तो चलो आप। यही मेर ला लेबे। संगवारी इतना हदरहा ललचाए कि पूछो मत। जहाँ बाहर निकली तो मोमोज चाहिए ही चाहिए। देख सकते हो आप मन, जावत वहाँ ले मोमोज बर। गाड़ी कांच खराब है, तेकर वजह से थोड़ा अजीब बात है। बोले तो धूल धूल है, इसे खराब नहीं है। वो देखो खाए के। अबे देख, लेगे बस। डिम्पल बर, डिम्पल के फेवरेट पकौड़ा। एकर इतना मजा नहीं आया मोला यार, एकर टेस्ट वगैरह। फिर ते खा के बेइज्जती करे वाला बात करत हस। सही में, फिर भी ले ले हूँ। देख ना कितना चूहे टाइप दे, 30 रुपए के। वो नहीं खोले रहीस ना। चल, एकर पास कभी नहीं खान संगवारी हो, वहाँ पे खाता ना मन कर्मा चौक में, ओकर एक नंबर रहथे टेस्टी, प्लस देथे भी अच्छा बेचारा। और ये तो पूरा कोई मतलब के नहीं है, खाओ कि नहीं खाओ, टेस्ट ही नहीं रहा है। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन माँ घर में। और ये देखो कैसे नाचत हे। हमन रील बनात रहे संगवारी हो, गोल गोल रानी तई रील बनात रहे। और मामा ने कि कहाँ नहीं है कोनो है। ये हरे माँ घर के छत, वहाँ दिहा जात लो टीना टप्पर दिखत ना, वहाँ जात ले संगवारी हो। माँ घर के छत। माँ घर के, मोर मइके के छत ये है। नाचे बर आहस ते ना, पूरा टीना टप्पर पड़े हे। अउ ते टीना टप्पर का करत हस, ये बता। हैं? ये देखो, एकर घर के मुरकू। मुरकू एती बर मस्त मस्त पेड़ लगा हे, देखो मामा ने। अरे हमन आए हन ससुराल पारा, अउ ससुराल पारा में का का पौधा लगा हे, देखे, ये गीता लगा हे सब पेड़ ला, है ना? चल बता। हाँ ना, लबारी मार दे करने यार। झूठ बोलत हस। चल त संगवारी बता का का पेड़ लगे हे। बीच में ना, बीच में। हाँ। कांदा भाजी हवे, तुलसी हवे अउ दौना हवे। हाँ। अउ चप्पल ला पहिने हो, तन संगवारी मन कमेंट करही मोला। त ते छुअत थोरी हस। आ, ए दे, अरे, एला चंदैनी गेंदा बोलथे, चंदैनी गेंदा। आई, उहू म दौना लगे हे। दौना हे, दूबी हे। अउ ये रे मक्का ल नहीं बता। ए मक्का तको बोए हावे मोर जीजा ह। अब ये रे ना, ये तोर जीजा ह बीजा रखे हे। जीजा ह बीजा रखे हे। ए मुरकू बना हे, मुरकू। एहू ल बीजा रखे हे। यहू ल बोबो। बोबो। ए का हरे? ए फूल पूरा कैसे हो गया? का हरे बताओ? हाँ। फूल वाला हरे, ये फूल ताय। पूरा ये लग गे हे। मत ना वो, समील थोड़ा दूर रही ना ते, हाँ। पूरा हाथ गोड़ ना ओकर मालत हे। आई, एमा भी तुलसी छे पूरा। एमा भी तुलसी हे संगवारी हो। तुलसी के खदान तो मामन घर शुरू से ही रहिस हे। पहली ये घर नहीं बने रहिस, उतना ही बस रहिस हे वो साइड। कतना रहिस हे? वो टीना टप्पर माढ़े ना, उतना ही बस रहिस हे। तेकर बाद भी इतना तुलसी ऐसे फैले रहे। अब अभी भी गमला में वहाँ है, यहाँ है, और फिर ओदमा लगे हो दे, उतना बड़े हो। हाँ, एदे म लगे हे, एदे। वो तुलसी है। हाँ। ओकर नाम है तुलसी। ओकर असली नाम तुलसी निकले तमन्ना के। हाँ। हाँ। ओकर कोनो दिन में शादी होया तो तुलसी नाम से जाने जाही ओला, ओकर ससुराल के मन ह। ये दे। हाँ, एदे मेर भोलेनाथ रखे, देख मामन। तो चलो संगवारी हो, एक आध दिन हमन ह ना होम टूर करवाबो। अभी तो नहीं दिखात हन। हाँ, कौन कौन संगवारी मन ला मोर मइके के होम टूर करना है, कमेंट करके जरूर करना नहीं है, देखना है। हाँ, होम टूर व्लॉग देखना है, कमेंट करके बता। संगवारी चाय पी बर आए हैं? सगान तो चाय नहीं पीबो का? कोई नहीं है तो घर में कैसे चाय पियत हते? मोर बहिनी के राहत ले कोई का जरूरत। तो संगवारी हो, कोई नहीं है घर में, तमन्ना बस हवे। अउ ओकर जीजा हवे बड़े वाला ह। जीजा चाय बनाइसे। कौन बनाइसे? जीजा हा। जीजा ह? चाय बनाइस संगवारी हो, बकायदा ये दे मिक्सचर उक्सचर ला के खातिरदारी करत हे दे। मिक्सचर खात हन हमन, है ना संगवारी? अउ डिम्पल मन घूमे बर गे हे। एकरे से अभी ओकरे आवाज गूंजत रहती। ओकर मन बर पकौड़ा ला हन ते ठंडा हो गई। दूसरा कलर देना। तो संगवारी हो, छाटत हे। अस्तर हे कि फाल हे? फाल हे। दोनों ला। इतना सारा निकाल रहे हो हाथ से। दोनों लेगा? दोनों, हाँ, दोनों गाड़ी में। काटना, काट। नहीं आते, दूसरा दिखा ले बोलना, ज्यादा वाला मांग ले। जाबे का भाई अंदर? नहीं, इतनी मांग। काला रखे थी। नहीं, ये लहरे और भैया शादी में गे रहिस, 2 दिन बाद आए हे आज। अब जल्दी जाहूँ भी बोलत हे आज। बने करा जल्दी आए थे ना, कहाँ जगह? तो हमन लेट आए रहते हैं तो फिर। शादी में गए, शादी में गए। 2 दिन ले। भाभी शादी में गई, मैं पूजा में गया हूँ, 4 दिन हो गए। 4 दिन हो गए, भाभी भी नहीं आए। तो संगवारी हो, हमन आ गए हैं सामान वगैरह लेके। अउ एती बर एकर सिलाई भी चालू हो गए हे। काकर ब्लाउज हे? ये दूसरा के। कस्टमर? आती बर रथे। अउ एती बर चलत हे एकर नाटक संगवारी हो। अउ एती बर एकर नाटक चालू। बहुत नाटक देखते हैं। नाटक देख देख के एकर आँखी कमजोर हो गए। हाँ, सिलाई ते करथस। हाँ। संगवारी हो, खाना वाना भी बन गए हे, अब हमन खाना वाना खाबो। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो? बढ़िया लगिस। छोटे से अलवा जलवा ब्लॉग संगवारी हो। कल आज यही वाला बनाबो, क्वेश्चन आंसर वाला ब्लॉग बनाबो संगवारी हो। तो कल देखो आप मन हा आज के ब्लॉग ला तो देख डरे हो ये वाला ला, ओकर बाद कल वाला ब्लॉग में आप मन देखू, जेमा हमन क्वेश्चन आंसर आप मन के आंसर के जवाब देबो, जो जो आप मन कमेंट में करे हो आंसर, जो जो पूछे हो हमन ला, तेला बताबो। तो आप वीडियो में, मतलब वाला वीडियो ला देखू आप मन हा। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।